अच्छा भैया, आप सबके हमार नमस्ते प्रणाम बा। ये धरती पर मनुष्य के जीवन बहुत भाग्य से मिलेला। ए से केहू से ईर्ष्या, बैर, नफरत, झगड़ा लड़ाई ना करे के चाही। ई जीवन के प्रेम से, भाईचारा के रिश्ता में बिता लेवे के चाही। काहे से कि ई जीवन के कोनो गारंटी नइखे और यहाँ सब प्रेम के ही सब रिश्ता बा। ना कोई साथ में आइल बा, ना कोई साथ में जाई। यही से हम ये जीवन के संबंध में एक लाइन के गीत सुनावत हई, तो आप सब सुनी। 4 दिन के जीनागी बा, 4 दिन के जीनागी बा, यहाँ अमर नहीं होना बा। अकेले में आइल बा लोग, अकेले फिर जाना बा। 4 दिन के जीनागी बा, यहाँ अमर नहीं होना बा। अकेले में आइल बा लोग, अकेले फिर जाना बा। अच्छा भाई, ये हमारे गीत के लाइन पसंद आयल हुई तो गीत के लाइक, कमेंट, शेयर और इस चैनल पर नया हो खब तो अपने भाई के सपोर्ट खातिर जरूर चैनल के सब्सक्राइब करें।